राम राम संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। आज ना पानी बहुत गिरे हे यार, आप मन ला दिखात हूँ। ये देखो, ये पूरा पानी भर गया भाई। एक दिन में पानी गिरिस ना भाई, पूरा बाढ़ आ गई हमर गांव में। ये खेत मन पूरा भरे, बाढ़ चलत हे यहाँ पूरा। ये भाई सुबह सुबह जब खेत जाथो ना तो ये नज़ारा देखो भाई, मोला खेत तरफ ना घूमना बढ़िया लगथे। और ये देखो नज़ारा, कई तगड़ा दिखत हे, मौसम कई खतरनाक। तो संगवारी हो भाई, अतना पानी गिरत नहीं जान दे। और सुबह गिरे ना तो बाढ़ आ गए रहिसे, जो नाइट के पानी गिरे रहिसे ओमे। और फिलहाल तो ये गिरतेच हे पानी कई खतरनाक। अभी थोड़ा देखात भाई आप मन ला, मैं ब्यारा तरफ जात हूँ ना, तो वो तरफ मोला थोड़ा काम है, ब्यारा में रापा लाए जात हूँ। और ये पानी ऐसे चलत भाई, तबाही। चारों तरफ पानी ही पानी गिरत हे, कई खतरनाक पानी रोड से बाहर आत हे भाई ये। भाई यार, मैं सो के उठ गया ना, तब भी से पानी ह गिरतेच हे यार, गिरतेच हे। लगथे ना तरिया ला हमर गांव के आज काली 2-3 दिन में ये उल्टा दिही, मतलब फुल कर दिही पानी ला। ये दे, पानी किसने गिरतेच हे यार डेली। और ये बहू मन कैसे जी, जिंदगी के मजा तो ये मन लेथे यार। जब हमू मन लइका रहन ना, तो इसने पानी गिरत रहा है और इसने भींगत रहा। तो घर के मन देखे ना, माँ पापा मन तो अब्बड़ चिल्लाए। भाई हमर गांव में बहुत पानी गिरत हे, 3 दिन हो गए लगभग, और मैं आज ना मजा ले बर आया हूँ। ये मन मछली पकड़त हो करता। भाई मजा लो जिंदगी में, कुछ नहीं है। देखथन कितना कितना पाही ते मन। सुबह से मछली धरे में पूरा लगे पड़े हैं भाई। चढ़ी तब तो आही। एक गए भागी। भाई मछली। बामी आ रहा क्या? भाई मछली ये दागी कर मन में बिकट। ये फुल मछली। भाई सब तरह मछली आथे, काकरो का नहीं छूटत हे, थोड़ा थोड़ा सब झन कर आथे, कई खतरनाक मछली रही है हमारे गाँव में। अभी पानी ना थोड़ा कम हावे, मतलब भरे नहीं है पानी। हाँ, उलटथे ना ये पानी ह, तरिया पूरा भर जाथे, तब मछली कई खतरनाक रहथे। और क्रिकेटर मछली पकड़त हे भाई। भाई बिकट मछली। तो संगवारी हो हमर घर अभी बनात हन रोटी, मौसम भी अच्छा है, पानी गिरत हे ओकर नाव से। ये तीनों झन के कारण ये भजिया बनत हे भाई। वो दे। दिमाग कहाँ है यार? वो ये वाला गोंदली वाला भाई भजिया अंदर। भाई गोंदली वाला भारे भजिया है भाई। ये जर के का दिखत, लेकिन कई तगड़ा दिखत, तगड़ा। रंधैया कोन ये दे भाई? ये दे मोर भाई हरे। और ये संगवारी हरे, एकर नाम कथे कैलाशपति लंकेश्वर। पीपा है भाई, पीपा से यार मजा आया। घर में कोई नहीं आवा ना, ओकर नाम से चलत हे पार्टी सार्टी एंजॉय भाई, भजिया वजिया खवई। घर में रहती तो अभी नहीं बनती, काबर कि माँ मन ला ज़्यादा काम हो जाथे घर में, ओकर नाम से इतना टाइम नहीं मिले, ओकर नाम से नहीं बनाए। हमन सब कलाकार हवन खाली पीली घर में, ओकर नाम से भजिया बना देते ना। तो संगवारी हो, मोर ये व्लॉग आप मन ला अच्छा लगिस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो यार, और कमेंट कर दो, ठीक है, और लाइक भी कर दो। तो संगवारी हो, मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में।